সাদা টমেটো দিবি যাম মই এগুলো নাই লেগে রীতি আমি একটা অসমীয়া ভিডিও দেখি ভিতর বাইরে গোটাই দেখতে লড়াটা নিজের ঘরকে কথা এখন সাইডে শুনছান যখন তুই এই না কাটি দে আমি नहीं देखी बोले तुझे तो क्लियर बता ना मास्टर का पूरा मामा বাসটাইতে ঢাকাই দিয়েছে কোনটা লাগে ক্যামেরাটা ও এইটা লাগে হ্যাঁ দেখা বসাই দেন পুরো পহিলা তাতে বসো আরো এই তুই পাপা আসে এই কি और उत्पा तेरी दुकान से की अंदर रहा ना दुकान से की अंदर रहा भाई तो खाबा पुलिया टाने का आरो आलू वाला का साबुन सोना उठी जा बिलाती पोयल में बिलाती पतो पारी बिलाती में खा लो तिला ढुकाबी तीन लाडू खाबी हैं मुड़ी लाडू खाबी नारकुल लड्डू की खाबी नारियल लाडू खाबी हैं या तो लेटिन की खाबी पापा सुकना सुकना वस्तु खाए पानी नहीं खाए राइडी हेरी खाबे चापानी की खाबी ना कोन ना रे लाडू ना लगे खाइले हम ना दिबी के हम ना खाबो ए कोना लाडू गई तीन लाडू दे একটা নারকেল লাড্ডু আর একটা তিল লাড্ডু এটা পাপাক দিদে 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 তো না খা না লাগে খাবলে দিদে मैं नारकुल लाडू खाई साम नारकुल लाडू तो बनाई थी কিন্তু খাই নাই খেয়ে টেস্টি আছে তবে মানুষগুলো একবার খালি সারেরটা দিবি নাকি বলে না আনসা লাগে তো काम करे ले जाला घुमाई के ना जाला न केला आंसर लागे न सली हम को दे म काम करी बोले जाओ वो बोले ना जाओ बोली कह दे पापा काम তোর মামা যেতিয়া দেখিবি কিবা না কিবা এটা খাইয়ে থাকিব দে ময়ো খাই চাও দে নো দে আকৌ हमार उवार होटल में खाही ना हमार जमाई के होटल में खाही तो खाई के लगी खुआबो बोले आने थे उतना दूर से चुपचाप से आगे को आए होंगे दे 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 सब्जी कोनो নাই খে লাইসাক लाइसा के देख खरखराए है डाली हां डाल दे আর মাছ মাংস কিবা माछ मांस आज तो सोमवार लगे सब बन देवा था ते काम करबो যখন काम छुट्टी होई 4टा बजे तखने एक बार दुकान से देख के ले आनबो ये देख रे इतना बड़ा लाडू ढुकाई ले छे ओए माना न ओराबी की दे तू बेलक दी खा ले ना खाई दे सारा डखो देसन दीदी बेटा मरमत दीदी बाप रे क्या की लाइक
চাপানি খাবি নেকি চাপানি নালাগে চাপানি আহে ঢেৰি বনাই নালাগে নালাগে নিজে টাইমটা হ'লে নেকি যাব কাম যাইক লাগি কাম কাম যাম দেই মামাক কৈ দে কাম চাম নাথাকিলে অলপ আৰাম কৰিব দেই হা কাম তই যাবি পাপাৰ লগত যা সজা টেঙাটা দিবি যাম মই এইকেইটা নাই লাগে দেখি অঁ জেকেটটা নে ইমান ধুনীয়া বেলেগ আহে এটা দিছোঁ বনাই ল'বা ইয়াৰ চাল তাক চাদা টেঙা হা হা মানিলে যা হয় যমুনা যমুনা হয় যমুনা Hello.